بسم اللہ الرحمن الرحیم، السلام علیکم۔ زندگی کے رنگ اور میں ہوں نباہت شیریں، اور میرا پیغام محبت ہے جہاں تک پہنچے، اور مجھے خوشی ہے کہ میرا یہ پیغام آپ تک پہنچ رہا ہے، آپ کی فیڈ بیک آ رہی ہے، کسی نہ کسی طریقے سے آپ مجھے اپنا میسج پہنچا رہے ہیں، جس کی وجہ سے میں اپنے پروگرام کو مزید رنگ بکھیرنے کے لیے تیاری کر رہی ہوں، تاکہ زیادہ سے زیادہ بہتر طریقے سے آپ لوگوں کو میری بات چیت پہنچ سکے، اور زیادہ بہتر طریقے سے ہم اپنی گفتگو کو آگے بڑھا سکیں۔ جیسا کہ میں ہمیشہ کہتی ہوں کہ یہ پروگرام میرا نہیں ہے، بلکہ ہم سب کا ہے۔ یہ وہ پلیٹ فارم ہے جس پر بیٹھ کر ہم نے اپنے وہ مسائل حل کرنے ہیں جن کے بارے میں نہ تو کوئی سیاست دان سوچ رہا ہے، نہ ہی کوئی بہت بڑا اسکالر سوچ رہا ہے، نہ ہی کوئی دنیا کے جو تھنک ٹینکس ہیں وہ بیٹھ کر ان مسئلوں پر غور کر رہے ہیں۔ یہ مسئلے میرے اور آپ کے مسئلے ہیں، ہماری خاندان کے مسئلے ہیں، ہمارے بچوں کے مسئلے ہیں، ہمارے گھروں کے مسئلے ہیں۔ تو ہم نے اپنے مسئلوں کو خود حل کرنا ہے، ہمیں کسی تھنک ٹینک کی طرف نہیں دیکھنا، ہم نے کسی لیڈر کو نہیں چننا صرف اس وجہ سے کہ وہ آپ کے خاندانی مسائل حل کرے گا، بلکہ ہم نے اپنے خاندانی مسائل حل کرنے کے لیے اپنے آپ کو لیڈر بنانا ہے، اپنے آپ کو منوانا ہے۔ تو جناب یہ باتیں تو تھیں پروگرام کے حوالے سے، لیکن کیونکہ مجھے آپ کی فیڈ بیک مل رہی ہے تو میں کوشش کر رہی ہوں کہ اس پروگرام کو اس حوالے سے کوئی رنگ دے سکوں۔ فوزیہ صاحبہ کینیڈا میں رہتی ہیں، اور میسنجر پہ انہوں نے مجھے میسج کیا، فیس بک پہ میرا پروگرام دیکھا، اور انہوں نے کہا کہ آپ اپنے پروگرام میں کوئی طریقہ بتائیں جس سے مایوسی کو دور کیا جا سکے۔ تو فوزیہ، میں تو کوئی اتنا اپنے آپ کو اہل نہیں سمجھتی کہ میں آپ کو یہ بتا سکوں کہ آپ مایوسی سے کیسے دور رہ سکتے ہیں، لیکن ہاں یہ ضرور ہے کہ میں آپ کو اپنی ایک جو طریقہ کار ہے جو میں اپناتی ہوں مایوسی کے دنوں میں، وہ ضرور بتا سکتی ہوں۔ اور وہ یہ ہے کہ میں اپنے آپ کو جب مایوس سمجھتی ہوں تو میں کوشش کرتی ہوں کہ میں اپنے اس وقت کو یاد کروں، اپنے ان حالات کو یاد کروں جس میں میں خوش تھی، جب مجھے یہ لگتا تھا کہ زندگی صرف میرے لیے ہے۔ جب آپ اپنے ان دنوں کو یاد کرتے، اپنے ان حالات کو یاد کرتے، تو پھر آپ اپنے جو مایوسی کے لمحات ہوتے ہیں ان میں بھی انرجی محسوس کرتے ہیں۔ یہ تو میں وہ ٹپ دے رہی ہوں جو کہ میں آزماتی ہوں، لیکن میرے پاس آج آپ کے لیے گیسٹ موجود ہیں جو آپ کو بتائیں گی کہ ایک اور طریقہ بھی ہے جس سے آپ اپنی مایوسی کو دور کر سکتی ہیں۔ تو آپ میرے ساتھ رہیے، میں اپنی گیسٹ کو انوائٹ کرنے جا رہی ہوں، اور وہ آپ کو یہ بتائیں گی کہ کس طریقے سے آپ اپنی جو ہیں انرجیز کو بحال کر سکتے ہیں، اور کس طریقے سے آپ ان پہ پازیٹیو کام کر سکتے ہیں۔ تو یہاں پہ میں بلا رہی ہوں اپنی دوست اور اپنی مہمان فروخ کو۔ جی فروخ، آپ میرے ساتھ ہیں، آپ مجھے دیکھ سکتی ہیں اور سن سکتی ہیں؟ بالکل بالکل، السلام علیکم سب دیکھنے وعلیکم والوں کو میری السلام۔ طرف سے بہت سلام تھینک یو ویری اور مچ ڈھیروں فروخ، دعائیں۔ کیسی ہیں آپ؟ کیسی ہیں آپ؟ یہ اللہ بتائیں، کا شکر، پاکستان میں اس وقت الحمدللہ۔ آپ پاکستان میں اس وقت آپ جو کچھ محسوس کر رہی ہیں وہ آپ کو تو مایوس نہیں کر رہا؟ نہیں، ظاہر ہے کہ ایک انسان ہونے کے ناطے کچھ تو بعض دفعہ دیکھ کے ارد گرد جب بہت ہی ناانصافی ہے تو انسان آٹومیٹیکلی اسے تھوڑی سی مایوسی ہوتی ہے، لیکن ہمیں ہی اپنی مایوسی کو دور کرنا ہے، کیونکہ امید کا راستہ ایک ایسا راستہ ہے جو آپ کو مایوسی سے دور لے جاتا ہے۔ تو بس اپنے آپ کو سمجھاتے ہیں کہ نہیں، انشاءاللہ تعالی بہت جلد بہتری آ جائے گی۔ بالکل یقینی طور پہ یہ تو بہت اچھی بات آپ نے کہی ہے کہ ہمیں امید کا راستہ نہیں چھوڑنا، لیکن ہم فوزیہ صاحبہ کو کیا جواب دیں کہ آپ کے پاس کیا وہ طریقہ ہے، کیا وہ منتر ہے جس سے ہم اپنی مایوسی کو، کیونکہ بعض اوقات یہ بڑا آسان ہوتا ہے کہنا کہ آپ مایوس مت ہوں، آپ ایمان کی رسی کو مضبوط سے تھامیں، آپ مثبت انداز میں سوچیں، لیکن اتنا آسان نہیں ہوتا ایسا کرنا۔ تو کوئی اور طریقہ ایسا ہے آپ کے پاس جسے ہم لوگوں کو یہ بتا سکیں کہ آپ اپنی مایوسی دور کر سکتے ہیں؟ بالکل، بہت سارے طریقے ہیں، اور وہی سب سے پہلے تو ظاہر ہے کہ اللہ سے رشتہ ہمارا مضبوط ہونا چاہیے، لیکن کسی بھی وجہ سے اگر ہم کچھ مس کر جاتے ہیں تو ایک میں ریکی ہیلر ہوں، ریکی گرینڈ ماسٹر ہوں، اور ریکی ایک اسپریچل طریقہ علاج ہے، اور یہ بیسیکلی تو جاپان کا ہے جب ابتدائی طور پر جب یہ ڈسکور ہوا تھا، لیکن
उसके बाद ये आहिस्ता-आहिस्ता पूरी दुनिया में फैल गया और हम रेकी हीलर्स अपनी एनर्जी के ज़रिए जो हम इस कायनात से ही लेते हैं, रेकी का मतलब है यूनिवर्सल लाइफ फोर्स एनर्जी। तो इस दुनिया में जो एनर्जी मौजूद है उसके लिए हम एक चैनल बन जाते हैं और हम हम पेशेंट्स तो नहीं कहते, हम उनको क्लाइंट्स कहते हैं। तो हम अपने क्लाइंट्स के फिर उस तरीके से हम उनको एनर्जी सेंड करते हैं और इसके तरीके ये एक बहुत वसी है, इसके ऊपर इंशाल्लाह नबाहत हम एक प्रोग्राम करेंगे क्योंकि उसके लिए कुछ जरूरत है कि इसको डिटेल से बताएं। लेकिन बहरहाल मायूसी का इलाज भी इसके जरिए मुमकिन है। बहुत अच्छे, लेकिन ये इलाज कैसे हो सकता है? क्या इसके लिए आप, पहले तो मैं ये अपनी मालूमात के लिए जानना चाहूँगी कि कोई मंत्र पढ़ा जाता है इसमें, कोई कलमात पढ़े जाते हैं? आप किस तरीके से किसी को ये एनर्जी देते हैं रेकी के ज़रिए कि वो अपनी नेगेटिव असल में एनर्जीज़ को पॉज़िटिविटी में बदल सके? हुँ। जब एक रेकी हीलर को अट्यून किया जाता है ना, अट्यून एक खास टेक्निक है जिसके जरिए आप हीलर बनते हैं। तो आपको साथ कुछ सिंबल्स पढ़ाए जाते हैं, सिखाए जाते हैं। और चूंकि रेकी का कोई मजहब नहीं है, हर मजहब के लोग इसको अपने हिसाब से इसको अब कर सकते हैं। तो उसमें हम वो सिंबल्स पढ़ते हैं जिसके जरिए हम एक चैनल बन जाते हैं और हम लोगों को उसके एनर्जी, और ये इन पर्सन भी भेजी जा सकती है और डिस्टेंस से भी भेजी जा सकती है। तो इस तरीके से हम और मैं ऐसा करती हूँ एज बीइंग मुस्लिम, मैं कुछ अपनी दुआएं जो मैं पढ़ती हूँ और उसको मैं कंबाइन कर लेती हूँ उन सिंबल्स के साथ, और फिर अल्हम्दुलिल्लाह मुझे बड़ा पॉजिटिव फीडबैक मिलता है जब मैं हीलिंग देती हूँ लोगों को। ठीक, तो इसका मतलब ये है कि आप डिस्टेंस से जब ये दे सकती हैं, तो हमारे वो सुनने वाले जो अगर चाहते हैं कि उनको ये हीलिंग एनर्जी मिले, तो क्या वो आपसे राब्ता कायम कर सकते हैं? आप कमेंट बॉक्स में लिख बिल्कुल, सकते हैं कि बिल्कुल, ये किस इंशाल्लाह तरीके से? ज़रूर। बिल्कुल, वो ज़रूर मुझसे राब्ता करें। मेरे साथ मेरे और साथी भी हैं। बाज़ दफ़ा हम एक एज़ ए टीम हम किसी पर्सन को हम एनर्जी सेंड करते हैं, क्योंकि उससे ये होता है कि मोर पावरफुल हो जाती है वो हमारी एनर्जी। तो ऐसे भी कर सकते हैं और अल्हम्दुलिल्लाह मैं अकेले से भी सेंड कर सकती हूँ। तो इंशाल्लाह ठीक है। लेकिन कुछ सेशंस इसमें आपको लेने पड़ते हैं क्योंकि एक दफ़ा में नहीं। और फिर कुछ हम अपनी बातों से और जो हमसे वो बात करते हैं, वो मायूसी से छुटकारा हासिल कर सकें, या कोई भी उन्हें प्रॉब्लम है, फिजिकल प्रॉब्लम है, इमोशनली उनको प्रॉब्लम है, कोई स्पिरिचुअली प्रॉब्लम है। और आपको पता है कि हीलिंग देने के लिए हम प्लांट्स को भी हम दे सकते हैं, हम एनिमल्स को भी हुँ। दे सकते हैं, और हर गो के मैं यहाँ एक चीज वाजे कर दूं कि ये दवाइयों का सब्स्टिट्यूट नहीं है, लेकिन हम दवाइयों को भी रेकी हीलिंग जब सेंड करते हैं तो वो उसकी जो इंटेंसिटी है और उसकी जो पावर है वो बढ़ जाती है, और वो मोर उससे काम वेरी ज्यादा काम इंटरेस्टिंग। करती हैं। अच्छा, जी, आप यानी दवाइयों को भी एनर्जी दे सकते हैं और वो दवाइयाँ जो आप खा रहे हैं बिल्कुल, किसी भी वजह से, वो आपके ऊपर ज़्यादा अफ़ेक्ट बिल्कुल, कर सकती हैं। बिल्कुल, राइट। अच्छा, इस बिल्कुल। पे भी बात और होती रहेगी हमारी, लेकिन मुझे मेरे ज़हन में एक क्वेश्चन आ रहा है फ़ारूक, कि क्या मायूसी को भी दूर किया जा सकता है रेकी के ज़रिए? क्योंकि जो इस वक़्त बिल्कुल इतराफ़ में मायूसी फैली को हुई मायूसी है। जी। बिल्कुल, बिल्कुल, मायूसी को हीलिंग के ज़रिए हम दूर कर सकते हैं। और बाज़ लोगों के ऐसे होते हैं कि जिससे वो जब उसमें जब पास्ट की बातें सोचते हैं या उनको अपने बैक उसमें चले जाते हैं पास्ट में, तो उनको मज़ीद मायूसी होती है, वो नेगेटिविटी उनके अंदर आती है। तो ये हम फिर हीलिंग के ज़रिए हम आहिस्ता-आहिस्ता उनको हीलिंग देते रहते हैं और अल्हम्दुलिल्लाह उनकी मायूसी दूर होती है, और उन कुछ ऐसी टेक्निक्स भी बताते हैं कि वो किस तरीके से अपनी मायूसी को अपने से दूर भगा सकते हैं। तो मैं आपसे फ़ारूक ये कहूँगी कि इस वक़्त आप पाकिस्तान को कोई हीलर एनर्जी दे सकती है ताकि ये मायूसी जो फैली हुई है दूर हो जाए? दुआ भी कर सकते हैं, और अपने तौर पे बहुत सारे लोग मुख्तलिफ अंदाज से जो है हीलिंग दे तो रहे हैं, और अल्हम्दुलिल्लाह तभी एक कहीं ना कहीं आपको एक उम्मीद का रास्ता, और जो लोग एफर्ट्स कर रहे हैं, है ना, वो हमें उनके अंदर नजर आता है कि वो बहुत पुरुमीद हैं और अपने हक के लिए कोशिश भी कर रहे हैं। बाकी तो अल्लाह ताला से हम दुआ करते हैं कि अल्लाह ताला हमारे मुल्क को जल्द अज जल्द एक अच्छी सूरत हाल से दो चार करे, और ये जिस भी हम मायूसियों का शिकार हैं, लोग गैर यकीनी कैफियत में मुब्तला हैं, अल्लाह ताला उनको उससे
जल्द से जल्द बाहर निकाले। बहुत शुक्रिया फ़रूख़। हमारी जो आज की गुफ्तगू थी मुख़्तसर सी, उसमें हमने 2 बातें अपने सुनने वालों तक पहुँचाने की कोशिश की है। एक तो ये कि मायूस पहले तो होना नहीं चाहिए, और अगर मायूसी आपको घेर ही लेती है तो इसके लिए भी इलाज मौजूद हैं, और आप अपने किसी भी करीबी जो रेकी मास्टर हैं उनसे भी राब्ता कायम कर सकते हैं। लेकिन फ़रूख़ हमारे साथ मौजूद हैं, और आप अगर कमेंट बॉक्स में लिख कर बताएँ कि किस तरीके से वो आपकी मदद कर सकती हैं, तो यकीनन फ़रूख़ जो हैं वो आपकी मदद करेंगी। फ़रूख़ को हम अब खुदा हाफ़िज़ कहते हैं यहाँ पर प्रोग्राम से, और जाते-जाते मैं प्रोग्राम में अपने किचन कैबिनेट के मशवरे को देना नहीं भूलूँगी, क्योंकि इस वक़्त जितनी मशवरों की ज़रूरत है मेरे सारे दोस्तों को, जो कि कुछ सियासी तौर पे मायूस हैं, कुछ इकोनॉमिकली प्रॉब्लम्स का शिकार हैं, और कुछ ख़ानदानी मसाइल के हाथों परेशान हैं। तो आप सबके लिए मेरा एक ही मशवरा होगा, और वो भी मुफ़्त, कि अपनी ज़िंदगी को गुज़ारने के लिए एनर्जी आपने दरअसल अपने अंदर खुद पैदा करनी है। बहुत से तरीक़ेकार हो सकते हैं, लेकिन अगर आपने अपने आप को खुद खड़ा ना किया, खुद अपने लिए स्टैंड ना लिया किसी भी काम में, चाहे वो छोटा-मोटा कोई काम हो या वो कोई बहुत बड़ा काम हो, लेकिन स्टैंड आपने अपना खुद लेना है। अपने लिए आवाज़ खुद बुलंद करनी है, ना सिर्फ़ घर में बल्कि घर से बाहर भी। लेकिन ये ज़रूर रखिएगा बात मद्देनज़र, कि आवाज़ बुलंद करने का मकसद कोई लड़ाई, झगड़ा और फ़साद नहीं होना चाहिए। आप अपनी आवाज़ पूरी मज़बूती के साथ बुलंद कर सकते हैं, पूरी तरीके से मस्बत रहते हुए, पॉज़िटिव रहते हुए। तो आज के प्रोग्राम में इतना ही। अगर प्रोग्राम पसंद आए तो ज़रूर बताइएगा। अगर इसमें मज़ीद कुछ गुंजाइश है तो वो भी ज़रूर बताइएगा। इजाज़त दीजिए। अल्लाह हाफ़िज़।